मंजरी, तू? कुछ लोग जिंदगी में अजनबी बन के आवेलन और जिंदगी बन जालन। तू हंस हंस के हमार पूरा परिवार के सब दुख हर रहल बाड़ा। आखिर के बाड़ा तू? ये तू का बात कर रहल बड़ू? और तू यहाँ कैसे? हमके सब सच पता चल गए। भाऊजी के फोन आयल रहे। राधे, तू महान बाड़ा। अब तक तो सिर्फ हम तोरा से प्यार करत रहनी, लेकिन आज से हम तोहर पूजा करब। जहाँ भी रह तोरा याद के दिल में बसा के अपन जिंदगी गुजारते हैं। अब तक तू प्रेमी रहला, लेकिन आज से तू हमरा खातिर देवता बाड़ा। मंजरी, मरीज को होश आ गया है, आप उनसे मिल सकती हैं। आप उनकी बेटी हैं? हाँ। हाँ। अरे हमनी के चाय पानी करावा तनी। आपके ना करे के बाका? खाई ना। राधे बबुआ हमरा के सब खाए से मना कैले बड़े। हाँ? कहा है ना यशोदा जी कि अभी तो हम मौत के मुंह से बाहर निकलनी है, तो कहीं दोबारा ऐसा ना हो जाए, यही से परहेज थोड़ा जरूरी बा। सही बात बा मास्टर साहब। वो कहा ना कि राधे के बचपन में ही ओकर बाबूजी एगो बड़ बीमारी से स्वर्ग सिधार गईले। तब से हम ही माँ और बाप बन के ओकरा बहुत लाड प्यार से पलले बानी। अरे बाप रे बाप, हम घरे कुकर रख के भुला गई नी। रउआ लोग बतियाई, हम जाके देखा तानी। हाँ। हाँ हाँ हाँ। प्लेट हम बाद में भिजवा देवा। हाँ। यशोदा जी, बुरा न मानी तो एगो बात कही। अब वैसे ये बात हम सरजू बाबू से कह सकत रहनी, लेकिन जब रउआ सामने ही बानी तो सोचा तनी कि रउए से बात कर ली। हाँ हाँ बोली ना। अब हमरा ऐसा लागत है कि हमार बेटी मीरा और राधे बबुआ एक दूसरे के बड़ा पसंद करेले। मीरा बेटी के बारे में तो हम रउआ के सब बता ही चुकल बनी। बड़ा गुणी लड़की बिया, और हमरा पूरा उम्मीद बा कि राधे बबुआ हमार बेटी मीरा के बड़ा खुश रखी हैं। सोचा तानी कि दोनों के रिश्ता पक्का कर दिया जाओ। हाँ हाँ काहे ना। अगर राधे के मीरा पसंद बाड़ी और ओकरा ये रिश्ता मंजूर बा तो हमरो ये रिश्ता मंजूर बा। रउआ तो हमरा मन के बोझ हल्का कर दे। बहुत बढ़िया रिहर्सल भइल बाज। जवन आज तू कैलू है ना। ला राधे बबुआ भी आ गई ले। अरे आवा बेटा आवा, एहिजा बैठा। आवा आवा। हाँ बेटा बेटा। हाँ माई। बेटा त्रिभुवन बाबू अपन बेटी के रिश्ता करे खातिर हमरा से बात कर रहल बाड़े। हमरा तो ये रिश्ता मंजूर बा, लेकिन तोहरा मंजूर बा ना? हाँ माई, तोहरा मंजूर बा तो फिर हमरो के मंजूर। फिर तो ये रिश्ता के हम पक्का समझी। हाँ हाँ बिल्कुल। त्रिभुवन जी, हम वचन देतानी हमार बेटा के शादी आपके ही बेटी से हुई।
अरे ले मुंह मीठा करी हाय ले ला बेटा मुंह मीठा कर। और ये हमरी नईकी पतोहिया खातिर। हाँ हाँ हाय हाँ बतानी। ठीक बा। राधे ये जिनकी हमने के कोना मझदार में लाके खड़ा कर देलस। जब तू हमरा भाग में ना रहला तो विधाता हमने के काहे मिलवलस, काहे मिलवलस। आज अचानक हमारे सजावल मोहब्बत के संसार उजड़ गए और तू कुछ ना बोलला। मंजरी हम तो खुद अपना माई के अचानक से लिहल वचन से हैरान बानी। हमके तो ये समझ में आयल कि आखिरी फैसला लिहल काहे गइल और ये रिश्ता के बाद तो तुम्हारे बाबूजी ही कहले रहला ना, लेकिन काहे? ये सब हमार वजह से भइल बा। हमके का पता रहे कि जौन खुशी के रंग हम अपन बहन मीरा के जीवन में घोले के कोशिश करत रहनी वो हमरे जिंदगी के बेरंग कर दी। अभी भी कुछ नहीं के बिगड़ल राधे। चला जल्दी चल के सब लोगन के गलतफहमी दूर कर दिहल जाओ, सब लोगन के सब कुछ सच सच बता दिहल जाओ। हाँ चला चला जल्दी चला। मंजरी अब कौनो फायदा नहीं है। का मतलब? वचन हमरा माई के दिहल वचन जो एक बार दिया जल तो फिर बदलल ना जाला, चाहे वो भ्रम में काहे ना दिया लोग। एकर मतलब तू मेरा से शादी करबा? का तू हमरा से अलग होके खुश रह पाइबा? रहे के पड़ी। अरे जे कर दिहल जीवन है, अगर ये जीवन में हम ओकर एक वचन पूरा ना कर पाइली तो फिर ये जीवन के का मतलब? अब एकरा के चाहे मजबूरी समझो या संजोग। अब हमने की जिंदगी नदी के दो किनारा जैसन हो गई बा। एक तरफ प्यार और दूसरी तरफ माई के दिहल वचन। ठीक बा, तो माई के दिहल वचन निभावा, लेकिन एक बात याद रखिए, अगर हम तोहार ना बहिनी तो अब के और के भी नहीं हो सकत। पूरा फिल्म देखे खातिर अभी डाउनलोड करी दंगल प्ले ऐप।